बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के बाबरकत नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम फरमाने वाला है। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ईगल की आवाज़ के मुअज़्ज़िज़ और प्यारे नाज़रीन, सिर्फ माह रजब ही तेज़ी से नहीं गुजर रहा, इंसान की ज़िंदगी भी बहुत तेज़ी से गुजर रही है और इंसान मसरूफ़ रहने के बावजूद सुकून की तलाश में है। हम इस्लाम के पॉइंट ऑफ व्यू से आपको सुकून हासिल करने के दो मुजर्रब तरीके बताएंगे और माह रजब की दुआएं, माह रजब के रोज़े या इस तरह कह लें माह रजब के आमाल जो मुस्तंद रवायात से साबित हैं बयान करेंगे ताकि आप इन दुआओं से फ़ायदा उठा सकें। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, बिला ताख़ीर वीडियो का आगाज़ करते हैं। वीडियो में सुकून हासिल करने का तरीका ज़रूर सुन लेना। प्यारे नाज़रीन, माह रजब मुरज्जब के अहम तरीन मुस्तंद आमाल मंदरजा झैल हैं। नंबर 1, पूरे माह रजब में 3 रोज़े रखना, ख़ुसूसन पहले दिन से या वसत माह में या आखिरी दिनों के। नंबर 2, गुस्ल करना पहले दिन या वसत माह में या आखिरी दिन में। और नंबर 3, हर दिन इस्तग़फ़ार करना। और अब सुनिए मुस्तंद रजब की दुआएं। माह रजब में 100 मरतबा ये इस्तग़फ़ार पढ़ना, अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा वहदहू ला शरीका लहू व अतूबु इलैह। और पूरे माह रजब में 1000 मरतबा ये कलमा तैयबा पढ़ना, ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाहु। और पूरे माह रजब में हर रोज़ 70 मरतबा ये कलिमात पढ़ना, अस्तग़फ़िरुल्लाह व अतूबु इलैह। पूरे माह रजब में 100 मरतबा ये दुआ पढ़ना बुजुर्गों के आमाल में शामिल है, अस्तग़फ़िरुल्लाह ज़ुल जलाली वल इकराम मिन जमीइज़ ज़ुनूबि वल आसाम। और पूरे माह रजब में 1000 या 100 मरतबा सूरत तौहीद यानी कुल हुवल्लाहु अहद मुकम्मल सूरत की तिलावत करना और हर रोज़ 10 मरतबा ये दुआ पढ़ें, अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा व असअलुहु तौबा। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, माह रजब की फजीलत इतनी क्यों है? अल्लाह पाक कुरान पाक में फरमाता है, जिसका मफ़हूम यह है कि अल्लाह की किताब में साल के महीनों की तादाद 12 है और जिस रोज़ से अल्लाह ताला ने ज़मीन और आसमान को पैदा किया, इसी रोज़ से 4 महीनों को हुर्मत वाला महीना बना दिया। पहला माह रजब, दूसरा ज़िलक़ादा, तीसरा ज़ुल्हज और चौथा मुहर्रमुल हराम। इन 4 महीनों में अल्लाह पाक ने इन माह की हुर्मत की वजह से अपनी जानों पर जुल्म ना करने का हुक्म फरमाया है, जैसा कि कुरान पाक में है कि तू इन हुर्मत वाले महीनों में तुम अपनी जानों पर जुल्म ना करो। इसमें अपनी नमाजों की हिफाजत करने और गुनाहों से बचने की तरफ इशारा है। इन महीनों में जैसे नेकी का सवाब ज्यादा है, इसी तरह गुनाहों का गुनाह भी ज्यादा है। हज़रत बायज़ीद रहमतुल्लाह अलैह ने फरमाया कि अल्लाह की अताअत को तर्क कर देना और अल्लाह की नाफरमानियां करना जुल्म है। माह रजब का मतलब बुजुर्गाने दीन फरमाते हैं कि रजब के 3 हरूफ हैं, रा, जीम, बा। रा से मुराद रहमत इलाही, जीम से मुराद जुर्म बंदे के और बा से मुराद बेर यानी एहसान और भलाई। गोया अल्लाह पाक फरमाता है, मेरे बंदे के जुर्म को मेरे रहमत और एहसान और भलाई के दरमियान में कर दो ताकि मेरा बंदा इस्तग़फ़ार करे और मैं इसे बख्श दूं। बस जिसने रजब में 1 रोज़ा रखा यकीन और अखलास के साथ, तो इसने अल्लाह की खुशनुदी पर अपने ऊपर वाजिब कर ली, इसे फिरदौस आला में ठहराया जाएगा। और जिसने रजब के 2 रोज़े रखे तो अल्लाह इसे दुगना अजर देगा और जिसने 3 दिन के रोज़े रखे तो अल्लाह ताला इसके और जहन्नम के दरमियान एक खंदक हाइल कर देगा जिसकी मुसाफत 1 साल की मुसाफत के बाकदर लंबी होगी। जिसने 4 रोज़े रखे अल्लाह ताला इसको जुज़ाम और जुनून और बर्स के अमराज से और दज्जाल के फितनों से महफूज रखेगा। जिसने 5 रोज़े रखे इसे कब्र के अज़ाब से बचाया जाएगा। जिसने 6 दिन के रोज़े रखे तो वो अपनी कब्र से इस तरह उठेगा कि इसका चेहरा 14वीं के चांद की तरह तांबाओ दरखशां होगा। और जिसने 7 रोज़े रखे तो इसके लिए दोज़ख के 7 दरवाजे बंद कर दिए जाएंगे। और जिसने 8 रोज़े रखे तो जन्नत के 8 दरवाजे इसके लिए खोल दिए जाएंगे। जिसने 9 दिन के रोज़े रखे तो वो अपनी कब्र से अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु कहता हुआ उठेगा, इसका मुंह जन्नत की तरफ होगा। जो 10 रोज़े रखेगा अल्लाह ताला इसके लिए पुल सरात के हर मील पर एक बिस्तर आराम के लिए मुहैया फरमा देगा। और जो रजब के 11 रोज़े रखेगा क़यामत के दिन
اسے افضل اور کوئی امتی نظر نہیں آئے گا سوائے ایسے شخص کے جس نے اس کے برابر یا اس سے زیادہ رجب کے روزے رکھے ہوں گے، اور جو شخص اس ماہ کے 12 روزے رکھے گا اللہ تعالیٰ قیامت کے دن ایسے 2 جوڑے پہنائے گا کہ اس کا ایک جوڑا دنیا اور دوسرا دنیا کی تمام چیزوں سے افضل اور بہتر ہوگا، اور جو رجب کے 13 روزے رکھے گا تو قیامت کے دن عرش کے سائے میں اس کے لیے دسترخوان بچھایا جائے گا اور اس سے وہ جو دل چاہے گا کھائے گا، جبکہ اور دوسرے لوگوں سخت تکلیف میں مبتلا ہوں گے۔ سبحان اللہ۔ پیارے ناظرین، آخر میں جانیے سکون حاصل کرنے کا طریقہ۔ ان 2 باتوں پر عمل کریں، زندگی میں سکون آ جائے گا۔ آج کے دور میں زندگی کی رفتار بہت تیز ہو گئی ہے۔ دن گزر گیا، رات گزر گئی، صبح گزر گئی، شامیں گزر گئیں، ہفتے گزر گئے، مہینے گزر گئے، سال گزر گئے۔ ایسے ہی زندگی کے سفر میں بھاگتے بھاگتے ایک دن زندگی بھی گزر جائے گی، لیکن جب زندگی کی شام ہو گئی تو پھر لوٹ کر آنا ناممکن ہے۔ تو اس زندگی میں سکون کے لیے پہلا کام روزانہ رات کو سونے سے پہلے تھوڑا سا ٹائم مطلب 10-15 منٹ تنہائی میں بیٹھ کر دل اور دماغ سے دنیا اور دنیا والوں کو نکال کر اپنے کریم رب سے باتیں کیا کریں۔ ہم گناہ گار سے، بدکار صحیح، بدعمال صحیح، لیکن رب کریم ہم سے آج بھی 70 ماؤں سے بھی زیادہ پیار کرتا ہے۔ سارے دن کی غلطیوں اور گناہوں کی اللہ پاک سے معافی مانگ لیا کریں اور اللہ کریم سے اپنے دن کی ساری باتیں شیئر کیا کریں۔ اے میرے اللہ، آج میرا یہ کام صحیح ہوا، آج یہ کامیابی ملی، فلاں کام میں ناکامی ملی۔ یاد رہے ہماری باتیں، ہمارے شکوے شکایتیں، ہمارے مسئلے مسائل، ہمارے سارے دکھڑے، ہماری ساری باتیں رب کریم بہت توجہ سے سنتا ہے۔ اللہ جل شانہ ہمارے دکھڑے سنتا بھی ہے اور ہمارے سارے دکھڑے دور کرنے کی طاقت بھی رکھتا ہے۔ معزز ناظرین، رب سے باتیں کرنے کے بعد دوسرا کام یہ کیا کریں کہ اپنے دل و دماغ سے دنیا اور دنیا والوں کو نکال کر پوری توجہ کے ساتھ ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی ذات پر ایک تسبیح یعنی 100 مرتبہ درود پاک پڑھ لیا کریں اور اللہ سے عرض کیا کریں کہ اے اللہ، اپنے پیارے آقا ہمارے پیارے محمد صلی اللہ علیہ وسلم کے صدقے ہمارے پریشانیوں کو دور فرما۔ آپ اللہ کے بہت ہی پیارے نبی ہیں، اس لیے اللہ تعالی ہمیں اپنے پیارے نبی کے صدقے ہماری گناہوں کو معاف فرما دے گا۔ انشاءاللہ نیند بھی سکون والی آ جائے گی، دل سے دماغ سے بوجھ بھی اتر جائے گا، سینے میں ٹھنڈک بھی محسوس ہوگی، دل میں سرور بھی محسوس ہونے لگے گا، اور انشاءاللہ سارے دکھ بھی مٹ جائیں گے، بگڑی بھی بن جائے گی، تقدیر بھی سنور جائے گی۔ معزز ناظرین، اللہ تبارک و تعالیٰ سے دعا کرتے ہیں کہ اللہ تبارک و تعالیٰ ہمیں صراط مستقیم پر چلنے کی توفیق عطا فرمائے، آمین یا رب العالمین۔ ویڈیو کو لائک اور شیئر کر دیجیے گا، اور اگر ابھی تک آپ نے ہمارے اسلامی اور اصلاحی چینل ایگل کی آواز کو سبسکرائب نہیں کیا تو سبسکرائب کر لیں۔ جزاک اللہ خیرہ۔ دعا ہے جہاں رہیں خوش رہیں۔ ملتے ہیں انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں۔ السلام علیکم۔